राधे राधे, जय श्री कृष्णा। मैं निर्मला पांडे अपने यूट्यूब चैनल पे आप लोग का स्वागत करती हूँ। कैसे हो मेरे भाई बहन, मेरे सभी यूट्यूब फैमिली। राधे राधे। जन्माष्टमी की सभी को हार्दिक शुभकामना। प्रभु कृष्ण भगवान सबका लड्डू गोपाल सबका कल्याण करें। आज उनका जन्मदिन है। एक मैं गाना गा रही हूँ। आप लोग को अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करिएगा, सुनिएगा और मेरा गाना पूरा सुनिए आप लोग। खा गईले खा गईले खा गईले हो, खा गईले खा गईले खा गईले हो, नंद लाल दधी मोरे खा गईले हो, नंद लाल दधी मोरे खा गईले हो। खा गईले खा गईले खा गईले हो, खा गईले खा गईले खा गईले हो, नंद लाल दधी मोर खा गईले हो। कुछ खैले कुछ भुइया गिरैले, कुछ खैले कुछ भुइया गिरैले, अरे यही से चोर पकड़ा गईले हो, यही से चोर पकड़ा गईले हो, नंद लाला दधी मोरे खा गईले हो, नंद लाला दधी मोरे खा गईले हो, चित चोर दधी मोरे खा गईले हो। दधी मोरे खैले माटुक मोरा फोरले, दधी मोरे खैले माटुक मोरा फोरले, अरे यही से चोर पकड़ा गईले हो, यही से चोर पकड़ा गईले हो, नंद लाला दधी मोरे खा गईले हो, नंद लाला दधी मोरे खा गईले हो। खा गईले हो सखी खा गईले हो, नंद लाला दधी मोर खा गईले हो, नंद लाला दधी मोरे खा गईले हो। रहिया में जाके राह सब करो कै, रहिया में जाके सब करहिया जे रोकै, रहिया जे रोक ले रहिया जे रोक, अरे ग्वालिन से, अरे ग्वालिन से राढ़ मचा गईले हो, ग्वालिन से राढ़ मचा दिहले हो, नंद लाला दधी मोरे खा गईले हो, नंद लाला दधी मोरे खा गईले हो। खा गईले हो सखी खा गईले हो, नंद लाला दधी मोरे खा गईले हो। कुछ खैले कुछ भुइया गिरैले, कुछ खैले कुछ भुइया गिरैले, अरे यही से चोर पकड़ा गईले हो, यही से चोर पकड़ा गईले हो, चित चोर दधी मोरे खा गईले हो, नंद लाला दधी मोरे खा गईले हो।